तो हेलो दोस्तों, नमस्ते प्रणाम। हम बनी आपको ममता यादव, ममता ऑफिशियल लोग चैनल पे आप लोग का स्वागत करतानी। और जातानी एगो बेटी विवाह की सुनाए, कैसा लगे कमेंट में जरूर बताइए। रोई रोई बेटी पूछे सुना मोरे पापा, रोई रोई बेटी पूछे सुना मोरे पापा, कैसन ई रीतिया रिवाज हो, कैसन ई रीतिया रिवाज हो। अम्मा के कोखिया में दुई रे ललनावा, एक बहिना एक भाई हो, एक बहिना एक भाई हो। भैया के भैले पापा बजेला बधैया हो, बेटी के मनावा उदास हो, बेटी के मनावा उदास हो। बेटा के रखल पापा अपने महलिया हो, बेटा के रखल पापा अपने महलिया हो, बेटी के भेजला दूर देश हो, बेटी के भेजला दूर देश हो। काहे के मोरे पापा ऐसन दुई नीतिया हो, काहे के मोरे पापा ऐसन दुई नीतिया हो, काहे के ऐसन भेद भाव हो, काहे के ऐसन भेद भाव हो। तुहरे जन्मो बेटी बजेला बधैया हो, खुश रहे पापा तुहार हो, खुश रहे पापा तुहार हो। बेटी विवाह करे जाली दूर देशवा हो, बेटी विवाह कोई जाली दूर देशवा हो। यही गुने बानी हम लाचार हो, यही गुने बानी हम लाचार हो। विधि के विधान है प्रभु जे बनवले हो, विधि के विधान है प्रभु जे बनवले हो। इहे बेटी रीतिया रिवाज हो, इहे बेटी रीतिया रिवाज।